सभी दर्शकां ने हाथ जोड़ के राम राम भाई। बोलिए ग्यारस माता की जय। ये ग्यारस की कहाणी सुणाऊंगा भाई, सुण लियो, पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो और कमेंट में लिख के बताइयो किसी लागी। एक बूढ़ी माँ ग्यारस को व्रत करया करती। तो रोज भाई बात अपने भाई कथा कहाणी करे आपकी आए ग्यारस में। अर भाई व्रत रखे। तो उसकी बहू ने कोनी घणी पूजा पाठ में यो आच्छे ना लाग्या करतो, सारे दिन आणे में लागी रहे बस। तो वा ग्यारस ने भाई के मैं बणा दिया करती। तो बणा के न्यू कहती, "माँ, खा लो।" बोली, "भाई, इब्बे मैं तो मेरे व्रत व्रत खोलूंगी, कथा कहाणी कहूंगी, पाछे खांगी।" तो आप आलो तो इतने खा ले, फिर भूख सी लाग जाओ तो इतना अपने उन खा जा, आपकी सासू आला ने भी। वा भाई भाई करके ने देखे, देखे तो वे आए, न्यू कह तो आप कोनी रहे तो के दिख्यो नी मन्ने तो। बोली, "माँ, बिल्ली खा गई होगी।" बोली, "ले माँ, ठीक से।" फिर बणा, अगली ग्यारस आई, फिर बणायो, कोई साबूदाना की खीर ख्यार बणाई, कोई आलू उल्लू को के बणायो। तो फिर बोले, "माँ, खा ले।" फिर बोली, "माँ, खाऊंगी मैं तो, सुण लियो सु के कहाणी कोनी।" बोले, "ठीक है।" उन अपने फेर न्यू करी, अपने खा लियो। तो भाई बूढ़ी ने देखी तो कोनी पाई। कोनी पाई तो बोली, "आए, कोनी पाई मन्ने तो।" बोली, "खा गई होगी बिल्ली।" दाद भाई रह गई चुप, ले भाई, ठीक से। खा ली तो को, ना खाई तो कोई नहीं। भाई, अपने बा रोज न्यू ही करे, आए ग्यारस न्यू ही कर दे, बिल्ली को नाम लगा दे। ग्यारस माता ने सोची, या तो भाई तेरे बा लगा से दोष। अरे बुढ़िया तो न्यू सोचे है, बिल्ली खा गई होगी। इस तरह तो भाई सबक सिखाना चाहिए। तो भाई वा बिल्ली बण की ने, अरे एक दिन किसी का तो लाडू ठा ले, ल्या के उसकी खाट के धोरे धर दिया, बहू की खाट के धोरे। तो आए उसको घर आलो, बोले, "लाडू कित है?" बोले, "कित है?" बोले, "ये धरया खाट के ऊपर।" "ना, कोई कोनी आयो।" बोलता, "ये देख लाडू धरया।" तो बोले, "मन्ने तो कोनी बेरो कित है।" भाई उन सोची के लिए धर गयो होगो कोई, आयो होगो बारणा, तो उस दिन तो उस आदमी ने कोई, बोले, "भाई कोई आ गयो होगो, धर गयो होगो, इसने को देख्यो होगो, काम का लाग रही होगी।" तो भाई उसने सोची, ग्यारस माता ने कोनी बणी बात। दूसरे दिन गेड्डो धर दी उसकी खाट का सारा। तो भाई आयो आदमी, आदमी तो आयो तो देखती है, काल तो लाडू धरया था, आज यो गेड्डो धरया, यो किसको है? बोले, "कित दिखा है, के से? मन्ने तो कोई दिख्यो नहीं, कोई आयो नहीं, कोई कित आ गयो गेड्डो?" बोले, "ये दे, यो धरे।" देख के मेरे बाबा ये चौंक गई। अब भाई गेड्डो तो धरयो, तो बोले, "कोई कोनी आयो, और मन्ने तो नहीं बेरो, किसने धरयो, किसने नहीं।" बोले, "कोई न कोई तो आओ से, तू झूठ बोले से।" बोली, "कोई कोनी आयो, सच्ची मैं तो झूठ कोनी बोलूं।" अरे, बात सोच में पड़ गई भाई, या यो के सौदो से? तो बोले, "देख ले तू, खबरदार से, जे मन्ने मैं किते रोल पागी तो, कदे तो लाडू धरया पाऊं से, कदे गेड्डो धरयो पाए से, आगा तो ध्यान राखी।" बोली, "ना देख, कोई कोनी आयो और मैं वो ध्यान रखूं, कौन आवे से।" तो आई, सोची ग्यारस माता ने, इबका भी कोनी बणी बात। उसने भाई जूती ल्याके दे दी उसकी खाट के, आदमी की खाट का धोरे। तो आयो आदमी तो काम कुम करके ने, शाम ने खा के रोटी देखियो, खाट पे बैठन लाग्यो। बोल्यो, "आज ये जूती किसकी है? कुण आ रह्यो है?" बोले, "कोई कोनी आ रह्यो।" बोले, "ना क्यों ना आ रही, जूती कड़ रही?" बोले, "ना, कोई कोनी आए।" बोले, "तेरी खाट का धोरे जूती धरी, कोई तो आवे से, और तू बतावे कोनी मन्ने।" बोले, "ना, कोई कोनी आए।" बोले, "आज कोनी छोड़ूं तने, ये पराए आदमी की जूती रही, तो कोई न कोई तो आवे से तेरे धोरे, और तू झूठ बोले।" बोले, "ना, ना कोनी आए।" बोले, लेके साटो लाग्यो मारन। और बोले, "जान ते मारूंगा, आ घर ते काढूंगा तने।" बोले, "ना, मेरी कोई गलती कोनी, मन्ने नहीं बेरो, यो के सौदो हो रह्यो से मेरे साथ है, और मन्ने तो कोई गलती नहीं करी दे।" बोले, "ना, या बात तो मैं मानू ही कोनी। दिखण लाग रह्यो।" बोले, "ना, कोई कोनी आयो, तू मेरी एक एक बात मान ले, हाथ जोड़ के मेरे बाबू ने।" बोले, "के?" बोले, "तेरी भाण ने बुला दे।" उन ननद भावजां को इसो प्यार थो कि भाई, वे आपकी मन तन की सारी बतलाया करती। और बोली, "मैं एक बार तेरी भाण ने बुला दे, फिर चाहे तू मेरी नाड़ तार दी वैसे के।" तो भाई उसने सोची कि ले भाई, भाण ने बुला दे वो। उन भाण बुला ली। भाण बुला ली तो आमती अर बा तो हाथ जोड़ के न्यू बोली, मेरी किमे गलती कोनी, तेरे भाई ने समझा। अर बेरो कोनी के सौदो हो रह्यो सै, एक दिन तो लाडू पाया, हाँ। फिर गेडो पायो, अर आज ये जूती पागी, काल तेरे भाई ने, अर मन्ने तो मारण ने हो रह्यो सै, कती न्यू कह जान तै मारूंगी, मेरी कोई गलती कोनी। हाँ। बोली, भाभी सै तो किमे न किमे बात, क्याहें को न क्याहें को दोष सै यू। हाँ। तन्ने भाई कोई गैल ने के कोई किमे पाप कर्यो सै, क्याहें को न क्याहें को यो दोष सै। हाँ। तू याद कर भाई, कोई इस जन्म में तन्ने किमे कर्यो हो भाई, हाँ। थारे घर ही कर्यो हो या उरे कर्यो हो। बोली, भाई, मन्ने तो किमे कोनी कर्यो। तो फेर वा सोच साच के बोली, मैं तो एक काम तो कर्यो थो भाई। नणद बोली, के? बोली, तेरी माँ ग्यारस को व्रत करया करती, मैं किमे खाण ने बनाया करती, तो उसने मैं भी खा लिया करती आप आला ने तो। हाँ। अर पाछे तेरी माँ तो इतने कथा कहानी कोनी करी जाती। हाँ। अर मन्ने या न्यू करती अच्छी ना लागती, मैंने सोची थी, अक यो भी तू ही खा ले, नी इसने मरण दे भूखी। हाँ। भाई, यो तो मन्ने कर्यो थो, और तो मन्ने किमे नहीं कर्यो। हाँ। बोले, तो किमे कोनी कर्यो तो या तो दोष सै ग्यारस माता को। बा न्यू सुन के अर ग्यारस माता आ गई। ग्यारस माता आ गई, बुढ़िया भी इतने बाहर जाती थी, तो बुढ़िया भी आ गई। तो बोले, क्यों, इब बेर पाट्यो? हाँ। तो देख के नै अर उसका भाज के नै अर वा उसका ग्यारस का पां पकड़ लिया और बोली, माँ, मैं तेरी खूब सेवा करूंगी, मैं भी ग्यारस का व्रत करूंगी। हाँ। और मैं कोई भाई, मैंने देख तेरे झूठो पलमा लगाया, बिल्ली को नाम ले दिया करती, मैं, तू करया करती तो मैं राजी कोनी होया करती। हाँ। और मैं भी ग्यारस को व्रत करूंगी। और मन्ने छुटवा दे, मन्ने तेरा बेटा नहीं तो जान तै मारेगो। हाँ। बोली, भाई, कोई बात नहीं, गलती होगी भाई, बूढ़ा आदमी तो पसीज गया है मन्ने। बोली, कोई ना, गलती होगी। अर इसने अपनी गलती मान ली बेटा। हाँ। अर वा नणद भी न्यू बोली, भाई, इसने आपकी गलती मान ली। हाँ। अर भाई, या ग्यारस का भी व्रत करेगी, भाई, कहानी कथा भी करया करेगी। हाँ। तो बोले, ठीक सै। बोले, इसी गलती आइंदा मत कर दिए नी। हाँ। पहली मेरी माँ ने खुआओगी, पाछे खागी। बोली, आज तै आगे न्यू ही करूंगी, तेरी माँ की खूब सेवा करूंगी। हाँ। बोले, ठीक सै। तो भाई बा आए ग्यारस, ग्यारस करे, हाँ। और खूब आपकी सासू की सेवा करे भाई। ग्यारस माता जिसी उनने ठूठी, जिसी उनका समझ में ल्याई, हाँ। इसी सब का आइयो भाई। बोलो ग्यारस माता की जय हो।